छत्तीसगढ़ लोक संस्कृति के जनक दाऊ मंदरा जी के जीवन पर आधारित फिल्म मंदरा जी बनकर तैयार है। यह फिल्म छत्तीसगढ़ की पहली बायोपिक फिल्म है, जो 28 जून को रिलीज होगी। फिल्म में सुपरस्टार करण खान ने दाऊ मंदरा जी का किरदार निभाया है। आगामी 28 जून को हमर छत्तीसगढ़ी पहली बायोपिक फिल्म मंदरा जी रिलीज होवत हे। दाऊ मंदरा जी के जीवन पे आधारित पहली बायोपिक फिल्म हवय, जेन अपन आप में बहुत ज़्यादा ट्रेलर दर्शक मन जेला बहुत पसंद करत हवय और हमन ला पूरा उम्मीद है कि फिल्म ला दर्शक मन के बहुत अच्छा प्रतिसाद, बहुत अच्छा प्यार, बहुत अच्छा आशीर्वाद मिलही। और साथे साथ बतौर कलाकार छत्तीसगढ़ ला मैं का दे सकत हूँ, तो मोला ऐसे लगिस कि ये फिल्म के माध्यम से मैं अपन छत्तीसगढ़िया होए के कर्तव्य ला निभाए हूँ, निभाए के प्रयास करे हूँ। काबर के पहली बार कोनो छत्तीसगढ़िया मनखे के बायोपिक बने हे, ये पूरा छत्तीसगढ़िया समाज बर बहुत बड़े गर्व के बात है और हमन ला ये बात के खुशी खुशी स्वागत करना चाहिए। हमने ये जो मूवी बनाई है, किसी कंपटीशन के लिए नहीं बनाई है। हमने ये जो मूवी बनाई है, कंसेप्ट जो हमने दिल से चाहा है कि हम एक छत्तीसगढ़िया मूवी बनाएं, जो छत्तीसगढ़िया की संस्कृति को दर्शाती हो, छत्तीसगढ़ की कला को निर्भर हो, और वो हमने ये सब इसमें बखूबी से दिखाया है और किया भी है। दाऊ मंदरा जी के जीवन पर आधारित मंदरा जी 28 जून को आपके सामने सभी सिनेमाघरों में लगेगी। और ये फिल्म दाऊ मंदरा जी के जीवन पे आधारित है। विगत 100 वर्ष पुरानी कहानी है, जो हमने उस परिदृश्य में आपको दिखाने की कोशिश की है। एक छत्तीसगढ़ी अंचल की बहुत सुंदर पिक्चर है ये। इसमें छत्तीसगढ़ में छॉलीवुड स्टार करण खान ने दाऊ मंदरा जी का किरदार निभाया है। और ये फिल्म आप बखूबी देखें, आपको हर तरह के, उस समय में जो नाचा होता था, उस समय के जो दृश्य होते थे, लोकेशन होते थे, वो सारा चीज़ आपको इस फिल्म में देखने को मिलेगा। मैं सभी दर्शकों को आग्रह करना चाहता हूँ कि निवेदन करता हूँ कि आप 28 जून को ये फिल्म जरूर देखें आपके नज़दीकी सिनेमाघरों में। धन्यवाद। वो जमाना के शुरू नाचा, खड़ी नाचा, ये नाचा ला दाऊ मंदरा जी हा तबला ढोलक वाला बैठकी नाचा बनाइस और पूरा छत्तीसगढ़ में नाचा फैलाइस, जेमा छत्तीसगढ़ के गांव-गांव में नाचा पार्टी बन गई। एक जमाना में बहुत सारा नाचा पार्टी रहिस हमर छत्तीसगढ़ में। ये सब के पुरोधा हमर दाऊ मंदरा जी हे। लेकिन ओला ये नाचा गम्मत तैयार करे बर, अपन आप ला ये नाचा पार्टी के पुरोधा स्थापित करे बर कतेक मेहनत करना पड़िस होही वो दाऊ जी ला। ओकर माँ बाप अलग ओला ताना मारय, शादी बर बिहाव में ओकर पत्नी कतेक ओला मना करिस होही, ओकर ससुराल वाले कतेक मना करिस होही, एकर बावजूद ओकर बच्चा खतम हो जाथे। अब वो नाचा करत हे, वो आदमी ह कतेक बड़े दिल रहिस होही ये नाचा के प्रति समर्पित। ये सब ये कहानी ये दाऊ मंदरा जी के हे में पिरोए गए हे।